263 ଏକର ରୟତ ଜମି। ଆଜ୍ଞା, ଆପଣ ମାନକେ କହି ଦଉଛେ, ଏଟା ଆରମ୍ଭ ହେ। ଆଦିବାସୀ ମାନେ ଗରମ ହେଲେନ ଆପଣ ସମ୍ଭାଳିବେ ନି ପାର। ଆଦିବାସୀ କେବେ କାହାର ଅନ୍ୟାୟ ନି କରନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଆଉ ଯଦି ତାଙ୍କର ଉପରେ ଆପଣ ମାନେ ଅନ୍ୟାୟ କରବେ, ତାହେଲେ ଆଦିବାସୀ କେବେ ଆପଣকে ଛାଡ଼ନ୍ତି ବି ନାହିଁ। ତେଣୁ ମୁଇଁ ଆପଣକେ ଅନୁରୋଧ କରୁଛେ, ଆପଣ ଯେନ୍ ଜମିଟା ଆପଣ जोन जमीन में खेसरा बुनल रहे, वो भी सुन लो, मोर मास्टर के जमीन देखिए। वो दिन जा रहो, जोन जन आंदोलन करा था, उधर दुई छोर जा हो। एक छोर बेरा मोर मास्टर मोके कहला, मोर गुरु जे मोके छुआ बेरा पढ़ुआ है, इंग्लिश पढ़ुआ है, वो मास्टर मोके कहला, "बाबू, ठीक है, हमके सहयोग करबे।" मैं मास्टर के अनुरोध के सुन के मोर दिल को कालजा के पर फाइट गेला, काहे कि जे मास्टर आई मोके जोन दी छुआ बेरा ठेंगा में ठोकात रहे, वो मास्टर आई मोके रिक्वेस्ट करत। ई समय भी आ गेला। मैं मोर आज्ञा के कहलो कि आज्ञा, ଆପଣଙ୍କର ଅଧିକାର ଅଛେ, ଆପଣ ମତେ ଅନୁରୋଧ ନାଇଁ କରବେ, ଆପଣ ମତେ ଆଦେଶ କରନ୍ କି ବେନେଦିକ ତ ହିয়া হবে আর মোর সঙ্গে ঠড়াবে। আর ধন্যবাদ দেব মোর আজ্ঞা, বিহান से मोर चेला, मोर बेटा है कि नहीं कह के खोजत रहे। बीरबल आज्ञा और ललित आज्ञा, भूषण आज्ञा के कहा था, मोर पुआ आई छे कि नहीं आई छे। बासु आयो के राई के रासु और मोर मास्टर माने काई के रासु। ओहे लगिन ई शुरुआत लड़े में रौरे मन संगे आओ और आखिरी दम तक रहबो। और रौरे सब मन के एक बेटा हिसाब से, भाई हिसाब से अनुरोध करा था रौरे मन के। ई जो निया ललिता है, बिबोला है, भूषण है, वहाँ आयो मन बैठ है, दीदी मन बैठ है, मैं रौरे मन के गोटे अनुरोध करबे। बेचारा मन कितना रौरे के भगवाए हो, कितना भगवान। और यहाँ से भी मैं अनुरोध करत हूँ, यहाँ भी यहाँ डीसी बेल के दलाल मन, अदरुस दलाल सब यहाँ प्रशासन के दलाल और डीसी बेल के दलाल है। वो दिन भी कही रहो, आज भी चेतावनी दे के कही देत हो, समझ जा रे बाबू, हमरे सब जाइन सिराली ने के दलाली कही रहा। अगर हिम्मत है तो केसरा में लाओ रे बाबू, झगड़पुर आओ। जे मन दलाली करा था, आज जवा तो लंजे बटा दलाली कर गवा आवा, लंजे बटा कर हाथ गोड़ छुटाए दी कि नहीं भाई, तो फल देख ले बात। तो लगिन जितना भाई माना, आबा माना, आयो माना, अनुरोध है, जब तक सरकार चाहे जिला प्रशासन चाहे डीबी उस जमीन के खंड शुरुआत कर उस जमीन के समतार नहीं करे और मोर गुरु मनाक, मोर आयो मनाक, मोर आबा मनाक जो जमीन को जैसन रहे खेत लेके अगर नहीं बना पाए, से तक ले हमें और नहीं छोड़ा, हमरे कहियो नहीं छोड़ा। और नौकरी चाकरी वाला का बात मान के हो, मैं बार बार कहूँ ना, मैं बा ओसीएल के दुई टर्म प्रेसिडेंट रहो, यूनियन प्रेसिडेंट। मैं जाई ना नौकरी मन का के दबाए, नौकरी दबाए होता था मन तोरे के पूर्वा पढ़ावे हो, तोहरे के नौकरी दबाए का मन तो उमन का करवा जाई ना। मुकाई जितना इतना आया बाबा ना, ये है पासे उमन ट्रेनिंग इंस्टीट्यूट है। रवरे बताओ तो एक जन आयो बाबा मुके खड़ाए के कहू कि डीसीबीएल मोर छुआ के मांगना पढ़ुआ है, पढ़ुआ है, बाकी सजा नहीं है। पर जब तोहरे जमीन नहीं के तोहर छुआ के ये ट्रेनिंग इंस्टीट्यूट में पैसा देता, बोले कहा नौकरी दबाए, भरोसा करा था नौकरी दबाए। जो उनके फोकट में पढ़ुआ करता था, उनके तो नहीं पढ़ुआ था और नौकरी कहाँ से दबाए? तो भरोसा करा था। ये दुई बुढ़िया साफ ही है जेखन मन काम। धरती माता के बचाए के लगे बिहार मोर लेन बार ना लगे, ये धरती माता मोर लगे बार ही। तो रउरे मन के भी सोच होए चाहिए, सोच होए। तो गाइस, अभी हम जा रहे हैं इधर। निकाल के बचाए परो। अभी यहाँ जो प्रोग्राम है ना, वहाँ पर हो रहा है प्रोग्राम शुरू। भाषण मारला, उ छाती की भाषण मारला और अन्य माने भाषण मार के गेला। सुनली सेन सेन कहलाई गेली, अले का चुप रह गेली। ई गो उ काम ना लगे। हमें काम से सुन के जात ही दिमाग दिल में रख के अपन गांव के जे माननी आवे पैघाई, उमन के समझौता देवे के चाही, बुझाए के चाही कि उठी धरना बैठल चाहे, चर्चा चलला एखान भी हमार गांव माटी के बचाए के लगे। गाड़ी कहाँ चला? हमके भी तैयार होए। ବନ୍ଧୁଗଣ, ଝିଅ ପୁଅ ମାନେ। ନିଶ୍ଚୟ ଆପଣମାନେ ଭାବନ୍ତୁ ଯେ ଧରତୀ ମା ପାଇଁ ଆମକୁ ଯେମିତି ହେଲେ ଲଢ଼େଇଟା ଜାରି ରଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ମୁଁ ଯାହା ଯୋଉ ଏଇଠି ଯୁବ ଯୁବତୀ ମାନେ ଅଛନ୍ତି, ୟାଙ୍ଗ ୟାଙ୍ଗ, ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ଯେମିତିକି ଆଜି ଏଠି ଶିଖିବେ, ଶୁଣିବେ, ଯାଇକି ନିଜ ଗାଁକୁ ଶିକ୍ଷା ଦେବେ। ବୁଝେକ ପାରଥି ମୋର बात के? जवान बेटा बेटी मान इठिन ले जाए के अपन परिवार के, अपन गांव घर के बुझाए जरूरी है के कि आज जगरपुरिया ने लांजी बेरना में ये दशा हुई है, ये दशा होत थे। हमके भी हमार गांव लेन सचेतन होए काहे और जितना हमके संभव है वो गांव के सपोर्ट करे काहे। कारब कि नहीं कारब? कारब तो। और सपोर्ट करके जरूर हमें ये माटी के हमें जरूर बचाव और होए पारे। आगामी दिन के का प्लानिंग आहे, मैं काहे के नहीं पारो थो। हमार इठिन केव नहीं दिखसो थाय ना, अल्बर्ट बाबू दिसो थाय ना, बिमल ना, केव नहीं लेथा ना, केव नहीं, कौन कौन बाठे जाए गेल नहीं। तो हमरे मान उमान जे हमके मैसेज देबाए, वो मैसेज अनुसारे पहुँचे जरूर कोशिश करो और कोशिश करके हैं ये लड़ाई के जारी रखो। ई नहीं सोचो आज तो हमें गेली, 400-500 खर्चा हो गेला, आज हमें ई माटी के बचाए रहो, 400-500 के आदाय होई कि नहीं होई? होई। हमें जितना रौरे मन विश्वास करो, जितना हमें खर्चा कर रही लोग, चार गुणी सुआरा भगवान हमके देवेल। देवेल कि नहीं? तो आज ईमान कांदो थाई, ईमान के लोर पछे के लगे सरकारी कोनो प्रशासन नहीं बुझो थाई। हाँ, इमा आदिवासी मन के लोर के पोछे के नहीं भी चाहो थाई। जैसन बेटा का हाथ रहा है, आज हमके माने तुच्छ मानो था। जमीन लगे के लगिन तो तुच्छ नहीं, लेकिन एखान अथी करे के लगिन तुच्छ, सामना करे के लगिन तुच्छ मानो था। धरना बैठी, ओकर में रउरे मन सहयोग करत ही, तेकर लगी मोर नंदी बेरना ओर से, खाटन पंचायत के ओर से रउरे सब मन के तहे दिल से धन्यवाद जोनवाना। मैं 2017 से सरपंच हूँ। ओहे बेरा से ये ओसीएल गठन जमीन लगिन बार बार नोटिस करा थे। 2020 में जनवरी 26 में भी ग्राम सभा हो रहे हुआ, सब मन हमरे ई जमीन बाबद में खारिज कर रही। तेवले ई डीसीबीएल जबरदस्ती हमार पर्चा के प्लॉट मन के उठा दे है पर्चा से और हमरे एखान बहुत तकलीफ में आही। हमरे आदिवासी कहले सब मन जानीला, हमरे जमींदारी की, जमीन के मालिक की, मूल वासी की। हमार जमीन नहीं होले हमार कोनो नखे। रौरे मन हो सब मन जाना थी। ई विषय में यूट्यूब अगर में चाहे खबर अगर में रौरे मन सब मन हमार दुख के जानली। तो हमार एखन जमीन नहीं रही होले हमरे जियत का लेखे? हमरे उ 5 किलो चाउर में तो जियक नहीं पारा। हमार जमीन है, हमार माटी एक है। माटी कहले हमरे बुझिल हमार माए। तो हमार माए के आज ई रकम से लूटल जात है। तो आज अगर हमरे लांजी बेरना के नहीं बचा तो सुंदरगढ़ जिला एहे लेखे फिर खतर होते जाए। तेकर लगिन मैं रौरे सब मन के धन्यवाद देवन कि आज लाजवे न्याय पावत ले हमरे मन हिया बैठ रहा। धन्यवाद। तो हमार पुष्पा दीदी के बहुत बहुत धन्यवाद। उकर साथ साथ में मैं एक कोकड़ा पंचायत के सरपंच, उस समय में भी सरपंच रहा है, एखान भी सरपंच है, रीला सुशीला टप्पो के मैं हिने मंचरा न्योता, कारण जो भी आए के शॉर्टकट में अपन बात के रख पाई। शॉर्टकट में मतलब चुंबक में रख पाई। क्लियर कह दे चाहत हो, ये कांग्रेस के लड़ाई ना लगे, ये बीजेडी के लड़ाई ना लगे, बीजेपी के लड़ाई ना लगे, झारखंड के लड़ाई ना लगे। यही लड़ाई ही के आदिवासी और मूलवासी के स्वाभिमान बचाए के लड़ाई ही के से। लेकिन मोय रौरे मन के अनुरोध करत हो, यहाँ ना कांग्रेस चली, ना यहाँ बीजेडी चली, ना बीजेपी चली। चली तो आदिवासी के लड़ाई, जमीन बचाए के लड़ाई चली, मूलवासी के अस्तित्व बचाए के लड़ाई चली, आदिवासी के अस्तित्व बचाए के लड़ाई चली। और एक चीज रौरे मन के अनुरोध कर देतो, मानवा जाई थे कि सबक से भूल है, मानवा जाई थे कि सबक से भूल है, मोरे से भूले परे। ये आयो। बहन से बोले पड़ी, हिया के केहू प्रोड्यूस ना करबा। अगर जे कही रहा बेने के सबसे बड़का दुश्मन हवा तोहरे। ये लड़ाई को आदिवासी मना के, ये आदिवासी मना का अस्तित्व कर लड़ाई के, ये मूलवासी मना का अस्तित्व कर लड़ाई के। केकरो तो दुश्मनी है जाए के वो तो खेत बटल लड़बा, खेत बटल कर बारे कहबा। यहाँ जमीन के कैसन बचा, कैसन प्रशासन से सब मिल के लड़ा, वो मुद्दा है के। यहाँ केकरो बारे केहू कोनो कहे के अधिकार के कोनो नखे। आज मैं ओहो दिन कही रहो लंजी बंदा में, आज भी गोइट के दोहराए देथो, आयो और बहन मना जितना दम है, अरे भाई मान और बेटा मान और अबा मान और आयो मान, आयो और बहन मान और बेटी मान से सिखाओ। ये राउत में भारी राउत में साला पक्का में बैठे, वो भी खाली। तोहरे मन के सरपंच समिति और कमेटी मेंबर मन बार बार अनुरोध करत है कि खाली बैठा हो, बैठा हो, बैठा हो। कितना दिन होई हले सुधुरबा हो और कितना जगह जमीन तो हर जाई हल सुधुरबा, कितना जगह जाई हले सुधुरबा। से लेकिन मोर अनुरोध है रौरे मन के, ई बेटी मानी आयो मानी बहन मन के का तकलीफ नहीं होते। ओहे मन छुआई के तोहर ना लगे, ओहे मन जमीन के तोहर ना लगे। आज मैं दुख के साथ अनुरोध मैंने कहे चाहता हूं, ये हमर मास्टर मन कांदत है, जे मास्टर मन के हाफ पैंट बड़ा पड़ुआ है, मास्टर मन जमीन जात है, वो मास्टर मन कांदत है। वो आया वो दिन रोड में बैठा हर के फोन करके कांदत है, वो आया कर आंख के आंसू नहीं दिखाते थोड़े मन के। हाँ से लेकिन मोर बेटा मान, मोर भाई मान, मोर अबा मान, इतने अनुरोध कर रौरे मन के, ये लड़ाई खाली रौरे कहते वो 27 एकड़ और 9 का असली गोट के जाना हो, असली गोट के जाना 1088 एकड़ है। गोतिया खोजबा हले गोतिया नहीं पाबा, जाइत गुतिया खोजबा हले जाइत गुतिया नहीं पाबा, माटियो देख लगे आदमी नहीं पाबा। होल भी होश नहीं आवा थे तोरे मन के। वो 27 एकड़ और 9 एकड़ को शुरुआत के अगर एखने हेले के आपस में लड़बानी बोले 1088 एकड़ दूर ना लगे। क्या रौरे मने 1088 एकड़ दबा का नहीं हो कहे, लेकिन हिचकिचा लगे। 1088 एकड़ माने समझ था, इला जाइत गुतिया खोजबानी पानियो देख लगे नहीं पाबा कहू। 1088 एकड़, ये 27 एकड़ 9 एकड़ शुरुआत के। रौरे मन जितना बेटा बेटी लगी शादी कर कानिया के दुल्हा नहीं पाबा से। लेकिन अनुरोध है रौरे मन के, आज ही शुरुआत के मैं ये मंच से रौरे मन के अनुरोध कर देता हूं। और डीसीबीएल मगे ठहराए के कह देवा तो जब मन अपन इंस्टीट्यूट में तोहरे के नहीं पढ़वाए के पड़त है, अपन इंग्लिश मीडियम स्कूल में तोहरे के फोकट में नहीं पढ़वाए के पड़त है, बोले कहिया पढ़वा तो नौकरी के भरोसा का करत? जब अपन में फोकट में पढ़वाए जगह में नहीं पढ़वाते, तोहरे के धर्मा जगह में देबा हवा ठे चुके। सबसे अहम के हमार जगह जमीन, आई जगह जगह जमीन हराए जाई, बोले आदिवासी मूलवासी के अस्तित्व कहाँ रही बोला बाबा भाई बहन में कहाँ रही रही सोचा था। तो से लगिन आज मैं रौरे मन का अनुरोध करा था, मोर गोटे है 2009 में मुखबी आदमी मन वोट दे रहे हैं, 33,000 समथिंग आदमी में वोट दे रहे हैं, लेकिन वो 33,000 में हम मन नहीं रहा बोल के कोनो माने है का। से लगिन ये लड़ाई हमार सोबक लड़ाई ही के, सुंदरगढ़ जिला के लड़ाई के, खाली लांजी बन्ना कोकड़ा की कुतरा खटांग ये बटक लड़ाई ना लगे। एखानी के शुरू करवाए नहीं होंदे चलत है कोयलारी ओहो बटला आदिवासी मन के फेंक पाए। से लेकिन होशियार हो जावा आयो बाबा भाई और बहन मन। मैं विशेष करके मोर मुड़ झुकाए के मोर आयो मन के, मोर बहन मन के, मोर दीदी मन के, मोर भाऊजी मन के सबके प्रणाम करा थो। रौरे मन है लिखे रहो, राउर कर बेटा बने दिख हमेशा हुई। आज नौकरी छुट्टी लेके आओ, आज नौकरी छुट्टी लेके आओ, बिहाने 7 बजे यहाँ पहुंचो। तो रौरे मन जाते बेरा मुझे बोला, अब जाते बेरा नहीं भी बोला, अब अगर सुन लो, यहाँ आदिवासी बनकर जगह जमीन के लुटल जाते, आदिवासी बनकर विरोध में सरकार ये योजना करत है, तो मैं रौरे मन नहीं भी बोला, एक आदिवासी बेटा के नाते, एक आदिवासी भाई के नाते मैं जरूर रहबो और आते रहबो। रौरे मन के मोर अनुरोध। हमें एखान 6 से 6 बंद करत ही। सो बन के धीरे धरे के समय ही के हड़बड़ी होई कर कोनो नखे। हमेशा प्रशासन चाहिए आपस में लड़ुआए, प्रशासन के काम ही के आपस में लड़ुआए। एखान मोके रौरे संगे लड़ुआई, वो बहन के वो आयो संगे लड़ुआई, वो भाई के उकर संगे लड़ुआई, तले हमार आंदोलन के ठोक दे। से लगिन मैं रौरे मन के एक भाई के नाते, एक बेटा के नाते हाथ जोड़ के अनुरोध करत हो, आपस झगड़ा के हिया ना लनबा। गांव पड़ा में टोली पला में झगड़ा रहे उके आपस झगड़ा के हिया ना लनबा। हिया एक बात हुई कि डीसीबीएल जोन जमीन तो ले गई चतुराई कह के और एक जिनिस है। अच्छा आयो बाबा मन मुके बता बताओ, जेखन पर्चा से नाम कटे बोले कि हमें जमीन के बेच रहे निहल के खो दान कर रही लिखी तक में कर रही नहीं यहाँ होला हमरे के तो चुतिया बनाए के कर दे हैं। रौरे मन के नाम भी कटाई गलत, रौरे मन जान खो नहीं पाई रही। और कौन कौन आया बाबा मना लिस्ट में नाम है, पर्चा में नाम है, लेकिन वो जगह के तोड़ दे। यह ही कई मना चतुराई। और जैसे हमारा छोटका भाई कहत रहे, हमार राष्ट्रपति भी आदिवासी, हमार मंत्री भी आदिवासी, हमार चीफ मिनिस्टर भी आदिवासी, सब आदिवासी। 700 निर्वाचन में हमारी सुंदरगढ़ निर्वाचन मंत्री में 700 MLA है, 700 में से 100 जनरल है, 100 AC है, बाकी सब आदिवासी। सरपंच समिति आदिवासी, वार्ड मेंबर आदिवासी, लेकिन फिर भी हम देखे वह दिन हमें को हमार कही रहो एक भाई, हमार सरपंच भाई मन दुयो कहत रहे कि दादा।